जय जोहार, स्वागत हे आप मन के खबर छत्तीसगढ़ म। मैं हूं आप मन के संग म गंगोत्री। त चला खबर मन ला देखथन विस्तार ले। बात करबो बलौदाबाजार जिला के। सिमगा म किसान मन रकबा कटौती ल लेके सुहेला उप तहसील के किसान मन एसडीएम ऑफिस के आघू धरना म बइठे हे। किसान मन के मांग ल पूरा नइ करे जात हे। नायब तहसीलदार ममता ठाकुर के द्वारा रोज-रोज किसान मन ल ये ऑफिस ले ओ ऑफिस घुमाए जात हे। किसान मन बहुत परेशान होके सिमगा एसडीएम ऑफिस म हड़ताल म बइठ गए हे। जब हमर न्यूज रिपोर्टर चंद्र प्रकाश टोंडे नायब तहसीलदार ममता ठाकुर ले बात करे के कोशिश करिस, त कैमरा के आगू म बात करे ले मना कर दिस। अब देखना ये हे कि तहसीलदार कब तक किसान मन के समस्या ला दूर करत हे, कब तक किसान धरना म बइठे रही। तो चक्का जाम के हमर मन के प्रोग्राम रहिस हे, तो एसडीएम साहब ह फोन करके बताइस कि आप लोग चक्का जाम मत करो और आपके जो समस्या होगा उसको हम लोग दूर करेंगे, सब किसान को बुला लो करके। महामाया चौक सुहेला में हमन आए हन, तो ओमा एसडीओपी साहब भी रहिस हे, तहसीलदार भी रहिस हे, एसडीएम साहब भी रहिस हे, सब कोई बोलिस कि एक सप्ताह के अंतर्गत आप मन के समस्या के हल हो जाही करके। एसडीओपी साहब बोलिस हे कि 3 दिन में हो जाही करके, लेकिन हमन ह अभी 1.5 महीना होवत हे, हमर मन के समस्या के हल होए नहीं है। तहसीलदार मैडम के पास परसों हमन गे रहे हवन, तो वो बोलते कि हम लोग तो जोड़ दिए हैं, जितना होना था कर दिए हैं। या हमन ये सब किसान मन आए हन कि हमर मन के जो धान खरीदी होवत हे, ओमा रकबा कटौती कर दिए गे हे। और हमर मन के रकबा कटौती तब पता चलिस हे, जब सरकार ह धान खरीदे के शुरू करिस हे। धान खरीदे के शुरू करिस हे, तो हमन ला 28 तारीख के टोकन, मतलब कि पंजीकृत पर्ची ल दिस, तब पता चलथे हमर मन के रकबा कट गे पूरा। रकबा कटिस त हमन 28 नवंबर से पूरा सरकार के पास जाके गुहार लगात हन। कलेक्टर, एसडीएम, कलेक्टर, तहसीलदार, सब जगह गे हन हमर अपन गुहार लगाए बर, ओकर बावजूद भी कुछ नहीं होइस हे। फिर 28 तारीख के हमन सुहेला क्षेत्र में, सुहेला तहसील, उप तहसील में बैठक रखिन किसान मन ह, तहसीलदार ला ज्ञापन दे हन, कलेक्टर ला ज्ञापन दे हन। ओकर बाद 8 तारीख के हमन ह, 8 दिसंबर को हमन ह चक्का जाम के कार्यक्रम वहाँ सुहेला क्षेत्र में रखे रहे हन।